असांजे स्कूल सिस्टम जूं कुझु तलख़ हक़ीक़तूं जेकी तव्हां असांखे कीअं बि करे मञणियूं आहिनि, हूअं बि सिस्टम ख़राबु न हूंदो आहे, उनखे इस्तेमालु करण जो तरीक़ो उनखे ख़राबु बणाए छॾींदो आहे। हिते जेके सब्जेक्ट आहिनि उहे इररिलेवेंट आहिनि आम तौर ते असांजी ज़िंदगीअ सां। उनजो ज़िंदगीअ में को बि वास्तो कोन्हे को, ऐं ज़िंदगी गुज़ारण जा उसूल बि उन में एतिरा वाज़े ऐं क्लियर न आहिनि। ज़िंदगीअ जा वाज़े उसूल असांखे ॿियनि किताबनि मां मिलनि था, यानी लिटररी बुक्स आहिनि, तारीख़ जा किताब आहिनि या ॿिया बुक्स। पर इन्हनि जो आम ज़िंदगी में को बि कंसर्न कोन हूंदो आहे। स्कूलिंग सिस्टम में पहिरियों असांखे लेसन ॾिनो वेंदो आहे ऐं उनखां पोइ टेस्ट वरिती वेंदी आहे, पर आम ज़िंदगीअ में ईअं थींदो ई कोन्हे को। आम ज़िंदगीअ में पहिरियों ई इम्तिहान वरितो वेंदो आहे ऐं उनखां पोइ लेसन सेखारियो वेंदो आहे, यानी तजुर्बो ॾिनो वेंदो आहे। जेके शयूं असांखे अॻिते हली रहबरी कंदियूं आहिनि ऐं असांजी रहनुमाई कंदियूं हलंदियूं आहिनि। स्कूलिंग सिस्टम में हिकु ॿी ॻाल्हि जेका आम तौर ते ॾिठी वई आहे त उहे असांखे पैसे जो ग़ुलाम बणाइण जी कोशिशि कंदा आहिनि, यानी नौकिरी वठणु, हिकु नौकिरीअ खां ॿी नौकिरीअ ताईं माण्हू डुके थो ऐं उहा वठण जी कोशिशि करे थो ऐं कॉम्पिटिशन में रहे थो पियो। स्कूलिंग सिस्टम में तक़रीबन इहो बि ॾिठो वियो आहे त उहे असांखे इन ॻाल्हि ते मजबूर कंदा आहिनि त असां क्रिएटर घटि ऐं बसि सोचियूं ई न, नई ॻाल्हि न, जेका महदूद हिकिड़ो किताबु ॾिनो वेंदो आहे, पाण खे उन किताब ताईं महदूद रखूं ऐं उनखां वधीक अॻिते कुझु बि न सोचूं। हूअं बि जेके ग्रेड्स हूंदा आहिनि या मार्कूं हूंदियूं आहिनि उहे तव्हांजे यादगिरीअ जो नतीजो हूंदो आहे, न की तव्हांजी इंटेलिजेंस हूंदी आहे। जंहिंजो मेमरी पावर वधीक तेज़ हूंदो आहे उहो वधीक मार्क्स खणंदो आहे ऐं उहो वधीक सुठे नमूने सां रिज़ल्ट ॾींदो आहे। ऐं हिननि खे इहे तलख़ हक़ीक़तूं तव्हां असांखे ज़रूरु मञणु घुरिजनि।